क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय डीजे कुंदन राज। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। हाथावा में हसुआ ले के चल मोरा रानिया ना मौगी करे जे चलाई। हाथावा में हसुआ ले के चल मोरा रानिया ना मौगी करे जे चलाई। करे चलही गेहूँ के कटनिया ना मौगी करे जे चलही। करे चलही गेहूँ के कटनिया ना मौगी करे जे चलही। मानिया में लेही कहल घनी हमार बचनिया ना मौगी की नींद देबौ। मानिया में लेही कहल घनी हमार बचनिया ना मौगी की नींद देबौ। किनी देबौ ना कके ना दुनिया ना मौगी की नींद देबौ। किनी देबौ ना कके ना दुनिया ना मौगी की नींद देबौ। डीजे कुंदन राज। तोरा से पहिले कटकौ 2 बीघा तोर गोतिनिया ना मौगी घरावा में बैठल। तोरा से पहिले कटकौ 2 बीघा तोर गोतिनिया ना मौगी घरावा में बैठल। बैठल बनल जाही कोड़ाहिनिया ना मौगी घरावा में बैठल। बैठल बनल जाही कोड़ाहिनिया ना मौगी घरावा में बैठल। मानिया में लेही कहल धनी हमार बचनिया ना मौगी की नींद देबौ। मानिया में लेही कहल धनी हमार बचनिया ना मौगी की नींद देबौ। किनी देबौ ना कके ना दुनिया ना मौगी की नींद देबौ। किनी देबौ ना कके ना दुनिया ना मौगी की नींद देबौ। डीजे कुंदन राज। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। गौआ जवारा के निपाई गेलै मौगी खरिहानिया ना मौगी खटिया पर बैठा के। गौआ जवारा के निपाई गेलै मौगी खरिहानिया ना मौगी खटिया पर बैठा के। तोड़ा हाही खालियो दियौनिया ना मौगी खटिया पर बैठा के। तोड़ा हाही खालियो दियौनिया ना मौगी खटिया पर बैठा के। मैटारिक मसूरिया खियाई देतौ रोटिया चटनिया ना जब पियसवा तोरा लागतौ। डीजे कुना दानावा खियाई देतौ रोटिया चटनिया ना जब पियसवा तोरा लागतौ। पियतौ बलावनवा तोरा पनिया ना जब पियसवा तोरा लागतौ। पियतौ बलावनवा तोरा पनिया ना जब पियसवा तोरा लागतौ। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।